श्रीराम रक्षा स्तोत्र. श्री गणेशाय नमः. ओम अश्च श्रीराम रक्षा स्तोत्र मंत्रस्य बुधकौशिक ऋषिः श्री सीतारामचंद्रो देवता अनुष्टुप छन्दः सीता शक्तिः श्रीमद्हनुमान किलकं श्रीरामचंद्र प्रीत्यर्थे राम रक्षा स्तोत्र जपे विनियोगः. अत ध्यानं ध्यायेदाज दाजानुबाहुं धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासुवसानं नवकमलदल स्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्कारूढसितामुखकमलमिललोचनं नीरधाभं नानालङ्कारदीप्तं दधतमुरुजटामण्डनं रामचन्द्रम् इति ध्यानं चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसा महापातकनाशनं द्वातानीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासीतून धनुर्बाणपाणिं नक्तचरान्तकं स्वलीलया जगत्त्रातु मामेर्भूतमजं विभुं राम रक्षां पठेत् प्राज्ञः पापग्निं सर्वकामदां शिरो मे राघवः पातु भालं दशरथात्मजः कौशल्येयो धृतो दृशौ पातु विश्वामित्रप्रियश्रुतिः घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः जिह्वा विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दितः स्कन्दौ दिव्यायुधः पातु भुजौ भग्नेशकार्मुकः करौ सीतापतिः पातु हृदयं जामदग्नजित मध्यं पातु खरद्वंसी नाभिं जाम्बवदाश्रयः सुग्रीवेश कठी पातु शक्तिनी हनुमत्प्रभुः गुरुरगुत्तमः पातु रक्षः कुलविनाशकृतः जानुनी सेतुकृत् पातु जङ्गे दशमुखान्तकः पादौ भीषणश्रितः पातु रामोऽखिलमोपुः एतां रामबलोपेतां रामरक्षायाः सुकृति पठेत् सहचरायुः सुखे पुत्री विजयी नयी भवेत् पातालभूतलव्योमचरिणः न द्रष्टुमपि शक्तास्ते रक्षितं रामनाभिः रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरन् नरोल्पिल्यते पापैरभुक्तिमुक्ति च विन्दति जगज्जनकमन्त्रेण रामनामाभिरक्षितं यः कण्ठे धारयितस्य करस्तः सर्वसिद्धयः वज्रपञ्जरनामेदयो रामकवचं स्मरेत् अव्यवहताज्ञा सर्वत्र लभते जयमङ्गलम् दिष्टवान् यथा स्वप्ने रामरक्षामि हरः तथा लिखितवान् प्राप्तः प्रबुद्धो बुधकौशिकः रामः कल्पवृक्षाणां विरामः सकलापदाम् अभिरामस्त्रीलोकानां रामः श्रीमान् स नः प्रभुः तरुणो रूपसम्पन्नो सुकुमारो महाबलो पुण्डरीकविशालाक्षो चिरकृष्णाजिनाम्बरौ फलमूलाशिनौ दान्तो तापसौ ब्रह्मचारिणौ पुत्रो दशरथैर्यो भ्रातरो रामलक्ष्मणौ शरण्यौ सर्वसत्त्वानां श्रेष्ठो धर्वधनुष्यतां रक्षकुलनिहन्तारौ त्रायितां नो नकुत्तमौ अत्तसज्ज धनुष्विषु स्पृशः वक्षया युगनिषङ्गसङ्गिननु रक्षणाय मम रामलक्ष्मणावग्रतः पति सदैव गच्छतां सन्नद्धः कवची खड्गीरा चापबाणधरो युवा गच्छन् मनोरथोऽस्माकं रामः पातु संलक्ष्मणः रामो दाशरथिः शूरो लक्ष्मणाचुरो बले काकुत्स्थपुरुषः पूर्णकौसल्यो रघुत्तमः वेदान्तवेद्यो यज्ञेश पुराणपुरुषोत्तमः जानकीवल्लभः श्रीमान् प्रमेयपराक्रमः इत्येतानि जपन् नित्यं मद्भक्तः श्रद्धान्वितः अश्वमेधाधिकं पुण्यं सम्प्राप्नोति न संशयः रामं दुर्वादलश्यामं पद्माक्षपीतवाससं स्तुवन्ति नामाभिदिव्येन ते संसारिणो नरः रामं लक्ष्मणपूर्वजं रघुवरं सीतापतिं सुन्दरं काकौस्त्यं करुणार्णवं गुणनिधिं प्रप्रियं धार्मिकं राजेन्द्रसत्यसन्निधं दशरथतनयं श्यामलं शान्तमूर्ति वन्दे लोकाभिरामं रघुततिलकं राघवं रावणारिं रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः
श्रीराम राम रघुनंदन राम राम, श्रीराम राम भरताग्रज राम राम, श्रीराम राम रणकर्कश राम राम, श्रीराम राम शरणं भव राम राम, श्रीरामचंद्र चरणो मनसा स्मरामि, श्रीरामचंद्र चरणो वचसा गृह्णामि, श्रीरामचंद्र चरणो शिरसा नमामि, श्रीरामचंद्र चरणो शरणं प्रपद्ये, मातरामो मत्पिता रामचन्द्रः, स्वामी रामो मत्सखा रामचन्द्रः, सर्वस्वं मे रामचन्द्रो दयालु निर्णायं, जाने नैव जाने न जाने, दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजा, पुरतो मारुतिर्यस्य तं वन्दे रघुनन्दनं, लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं, कारुण्यरूपं करुणाकरं तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये, मनोजं मारुतुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं, वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये, कुजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम्, आरुह्य कविताशाखं वन्दे वाल्मीकिकोकिलम्, आपदामपहर्तारं दातार सर्वसम्पदां, लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं, भर्जनं भवबीजानामर्जनं सुखसम्पदां, तर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनं, रामो राजमणिः सदा विजयते, रामं रमेशं भजे, रामेणाभिहता निशाचरचमो रामाय तस्मै नमः, रामानास्तिर्नारायणं परतरं रामस्य दास्यम्यहं, रामे चित्तलय सदा भवतु मे भो राम मामुद्धर, राम रामेति रमे रामे मनोरमे, सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने, इति श्री उदयकौशिकविरचितं श्रीरामरक्षास्तोत्रं सम्पूर्णं, श्री सीतारामचन्द्रार्पणमस्तु।